तो जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन हा? आशा करत हूँ आप सबने बने होहू। स्वागत है मोर मिनी ब्लॉग में। तो बहुत दिन के बाद मैं वीडियो बनात हूँ, काबर कि आज कल के शादी में आ हूँ, मतलब कल शादी से आ हूँ मैं हा। तो बहुत दिन के बाद आज बाड़ी आत हूँ, तो बाड़ी के रंग ढंग ला देख के थोड़ा से, मतलब साग सब्जी ला देख के थोड़ा से मन हा हे हो गए हे। आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ मैं हा। ये देखो, करेला मन ह पूरा पानी के कारण मरे जैसे हो गए हवय, लेकिन दवाई डलाइस हे ना, तो नया पत्ता से ये दे, नया पत्ता मन ह निकलत हवय। फिर से ये मन ला निंदवा के दवाई डाल के ले तो वह करत हन। आज दो करेट निकलिस हे करेला ह, ये वाले ह। ये देखो, अब तो आप मन देखो कद्दू ला, हमर कद्दू मन ह पक गे हवय। कल एक चुमड़ी भेजवाइस हे मार्केट, ये मन ह पक गे हवय, लेकिन बिजली पानी के कारण बहुत फटे फटे टाइप से हो गे रहिस हवय। तो ये देखो, आप मन ला टमाटर भी दिखाहूँ। टमाटर में आज तीन झन मतलब तोड़ैया आए हवय। तो ये देखो संगवारी हो, बड़ी माँ अउ दू झन मामी मन ह टमाटर टोरे ला आए हवय। ये दो करेट में भरत हे हमर बड़े दाई ह टमाटर ला। अउ मैं ह वीडियो करत हूँ, मास्टर जी बैठे हे, मोर मजाक उड़ावत हे। ये देखो हमर टमाटर ला पानी के कारण खराब होवत जावत हवय। दवाई डालही। वो बीच बीच में बरबट्टी भी लगे हवय।